हेलो, आजा करे जा मिले केहू बा नहीं घरे, जल्दी आओ। भाभी लागी बोले हम ना आइबो, गाड़ फट के मर जीबो। हम ना आइबो। प्यार में तेरे प्यार में पिटाइल बानी, प्यार में मिलत नहीं थे, प्यार में पिटाइल बानी घर से मिले नहीं खियावत तोहरी बाबूजी के डर से, तोहरी प्यार में पिटाइल बानी घर से मिले नहीं खियावत तोहरी बाबूजी के डर से। भगवान अरे जान की वजह से पिटा गई है दादा। अरे बाप हो बाप, अरे पिटवा तो दिया लुए दादा। ए भगवान कह मान के नहीं खे। ए भगवान पानी पानी एक रेजा तरी याद में मरता नहीं है दादा। अरे बाप हो बाप, अरे हई हाथ गोड़ सब फूट गए। पानी एक रेजा, अरे तरी याद में इतना पागल होके पिटाइल बानी है दादा। ई पिटवा दिहलू हमके छोड़लू नहीं, तरी याद हम भूलम नहीं, बाकी तू हमके पिटवा दिलू है दादा। लेतना रह गेल बाकी इंजन धोखा दे देलस। ए भाई कौन होनिया चिल्लाता का देखब। पानी पानी कहत रहल त हम कहीं पंप सेटवा के आवाज नहीं आवत, लेकिन पानी पानी कोनो कहता पियकड़ होई सारे उ। बे पियकड़ होई चाहे चियकड़ देख लेती जा। चलत खेतवो ना पाटल कर वही में खेतवो वही झुर्रा रह गए, फरहरी सगरी लागल सब सूख गई। चलबो देख ले, चलबो चल तो चलबो पियकड़े होई मर दे तू नहीं। चल देख ले जा कौन पियकड़ ह। लिया भाई कोनो पानी, कोई पूछे वाला नहीं है। अरे भाई पानी। अरे भाई उठबो उठबो का भइलो का भइलो। ए मर पियकड़ ह, पियकड़ ह पानी, पियकड़ हमर दे। अरे ना भाई कोनो कोनो बेचारा होई पीले नहीं की भैया। अरे ना हाथ टूट के मार के पीले होई पी के गिर गेले। प्यार में हाथ गोड़ टूट गइल बा भैया। अरे भाई प्यार में प्यार में हां भाई देखो भैया पानी पिया जरूरी बा। सब पानी पानी हां पानी ले आओ थे जा, पानी ले आओ। आई कैसे भइल ह? अरे प्यार में दादा हो गइल दादा। प्यार में ए भैया का हम हाल बताई, हमके प्यार में धोखा भइल भाई। हम हाथ गोड़ मार के तूर देल बाहन। हां भैया हां पानी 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 पिया पानी पिया पानी पिया। सही सही बतावा, हमनी के जानी पियक्कड़ कोनो रहल नहीं। पियक्कड़ ना आई भैया, पियक्कड़ ना आई। पानी पिया पिया पिया। केहू से मिले गल का तू? हाँ भैया केहू से मिले गल नहीं तो इहे ना कह करत रहल। अरे एगो लड़की रहली हमके बोलौले रहली है दादा। ए मत हे उम्र में तो लइकन से प्यार कर। हां लइकनी से प्यार भइल बाबू। कोनो लइकनी से कइले रहत। हां लइकनी तो भइल रहल। लगहर से कइले रहती, बाकी लइकनी से कइले बंती दशा भइल बा। यार ए बात प्यार में इतने मर जाए आदमी केहू तो केहू जान दे देला। मार देना से देखत नहीं का ई सब टूट टाट गइल बा। मार देलो तो आई के बैंडेज करा के दियला। तो भागत भागत दम फूलल बा आजू। हाई के बैंडेज करावला। अब उहे आके हॉस्पिटल में करौनी है। एम्बुलेंस आई ल तू लेके गइल ह। अच्छा ई दशा भइल तब आओ तनी घरे। ओहो आई देखा आई सब हाथ को टूट गेल बा, लेकिन इस प्यार रहल है। ओकर घर वाला मरना, घर वाला मरना पूरा मिल के प्यार कर ले। हां उ प्यार करे ले। नंबर बा कैसे विश्वास कइल जाई? हां ई विश्वास बाकी नंबर बा हमें लगे। अच्छा हां वो से बात करे नी त नंबर तन बोल बात हो जाई। हां अबे बात हो जाई। ओए देल जा कि तार हई तार दीवाना है जा, तड़प तड़प के मरता न। हां अबे बात हो जाई। तो नंबर बताओ ना। हां नंबर लगाए। हां नंबर लगाओ। अबे बार नंबर बोला। हां बोला नंबर बोलो। हां 98 70 हां 95 78 हां 99 हां। वाह ये भाई के याद बा हो, बहुत दिल लगी बाइन करता। अरे हाँ हाँ बाबू देखा भाई का भइल बा। लेकिन तू हे उम्र में तू लइकनी से प्यार करता लो। अब हम देखा बाबू प्यार ना कनिया उहे प्यार करत रहो। प्यार कोनो उम्र ना देखल जाला। तू हरा के तजुब के बात भाई। हां प्यार उहे कइलो से।
आ तार का लाज ना लगत लगे हे उम्र में प्यार कर बैठल का करिया बढ़ियाई से कहत रहली हो अब वो लइकनी से प्यार कइला लइकनी कइला से प्यारी आ कौन चाले के माइस हितई से बढ़िया हितई लागल न तई में ना रहली ना हितई ने ते मिला रहली कोई बाहरी रहली हो अच्छा अच्छा हां हे वो बाप हरदम मिलत रहली हमसे अच्छा आ हम उसे मिलत रहनी हो अरे बाप कहां रे मिले बाप। गइल आ मिले गइल नहीं है ने गइल नहीं है भइले बड़ी दूर रहरिया में हां रहरिया में औ बा वही में अरे ये ना कह हां रहरिया घरे चल गेला ओकरी और गरी घरे चल गेल नहीं हो तब नहीं दशा भइल हो रारी मिलत रहला तबले तो छूटत रहला हां तब छूट जात ओकरी घरे पहुंच गई नहीं हाथ गोड़ टूट गइल हो ओकरी घरे कहला कि नहीं खे कहत है कि नहीं हम तबले अचानक आ गई ना तो ओकरी बात देख लेना सी पतिए आई हो दादा चलो नंबर लगाओ लगाओ नंबर बस हमारे लगाओ हाथ गोड़ मार के तूर देना हसो आई हो भाई अब हम क्या करी बड़ा कष्ट के बाद अरे भाई बड़ी कोट के बाद बाबा भाई की हम कोहरा तानी है दादा हम मर गए नहीं हो दादा कहां कहां लागल बा अरे बड़ी चोट लागल बा हो दादा ओए देखो चलो लगाओ ऐ सब चोट लागल बा ओए दादा हो अरे माई हो अरे बा ऐ अच्छा सब चलो चोट चलो शांत रह लो लो अपन महबूबा से बतिया लो नहीं अबे लगाओ थी नंबर सही बाकी ना अबे पता चली ना आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त ई तो व्यस्त बा हो ये मर्द नंबर व्यस्त रहता हूँ तो बहुत जगह से बतियाओ तो मर्द तू ना नहीं कोई ना बतिया ले आयो रे बा ना बतिया ले अरे भाई हमके छोड़ के केहू से ना बतिया ले नंबर दादा व्यस्त बतियाओ तो था हमारा व्यस्त काहे बात कितना व्यस्त बतिया होता अपनी दूसरे से बतिया होता अपने घर परिवार से बतिया होता केहू से बतिया बाहरी आदमी से ना बतिया ले अच्छा हम कैसे कहीं हमके छोड़ के केहू से ना बतिया ले तोरे पे दीवाना भी है का हमारी पे दीवाना भी है आई हो दादा ई तो हमारी पे पूरा दीवाना हो अच्छा बहुत ट्राई मारो भाई हाँ ट्राई मारे एक बार और मारो बतन ट्राई मारो अरे माई देखल हो जा। माई ट्राई मारो अरे माई हो माई दे दे देहिया बड़ी दर्द करता है दादा आई हो इतना पिटा दादा। गई मानी तो बड़ा भेल का यही जा बोले नहीं की बाबू चोरी पियले कैले बड़ा नहीं कहीं की। मर्द के मार के हाथ में नहीं, तुरले बा पियले नहीं की बाबू प्यार में पागल बानी और कुछ बात नहीं क्या भाई हम पियले नहीं की ए भाई लगा दे जा प्यार आप तो तनी पिटाई फोन लगा तो तनी एक बेर करा। हमने के विश्वास कब होई उससे बात करा हाँ तो ले बात करावो तबे विश्वास माना हाँ, बा बात भाई करावो बेचारा प्यार में पिटाई लो प्यार के मारल बा देखा तो रही सब फूट गई बा बाबू हमके सब ठीक बा भाई रुको बात हम करो नंबर लगाओ थे नंबर लगावो तू सच्चा प्यार होकबो तब बात हो जाई त हमरा यकीन हो जाई हाँ, आ ना यकीन तो कहीं चोरी कैले होकबो हाँ। आ मार के हाथ गोड़ तूर देल बांस कपड़ा उपड़ा छीन ले बांस तार हाँ। आ फेंक देल बांस नहीं बाबू ई कुल लिखा भाई द्वारा डायल किया गया नंबर आई हो दादा ई तो व्यस्त बताओ ता कुछ समय पश्चात प्रयास करें ता आज आप नहीं उठाई हाँ नहीं घंटी जाता भाई भाई तो घंटी जाता घंटी जाता उठाई हाँ बोलो बोलो हेलो हाँ पिटवा देलू ना आयो रे मां का बोलो जा ये तो बोलो जा कहनी ना कि जल्दी चल जा घरे भागो ना तो आ जाइले घर के लोग तो ना सुनो ठीक तो बोले जा मर ऊपर पर जा पिटा है बढ़िया तो भाई जा मर जा जा हाँ पिटवा देलू ना बहुत अच्छा काम कैलू हो बहुत अच्छा काम कैलू हो अब कोई बात ना आज देखा गोरा सब फूट गइल बा हमार हाँ एगो बाकी नहीं छूटा है कपारो फूट गइल बा हाँ अच्छा भइल हाँ तो रोहन बा तो जैसन चलू वैसन कैलू है ना करौलू है ना ठीक कैलू है हाँ आयो रे मां देखबो हाँ देखबो देखबो तू कोतला प्यार करी ले हां कहता ओ प्यार कोतली के हम ठीक भाई हाँ तो वो हां लो गाड़ियों देता तारा गाड़ियों हमसे देता करे लू बड़ी बात हमके कहतो गाड़ियों तो ठीक भइल हो। तो गोलाऊ कहता लियो अब तक चाहता ल तू जा जा मु झौसू जा तार इज्जत ये तने हम प्यार करके बर्बाद हो गई नी ए भैया तो हम लोग को प्यार मत करियो लो हम प्यार करके बर्बाद हो गई है दादा का हो भाई अरे बाप अरे भाई उठ का भइलो का भइलो प्यार करते नहीं वो इतन कर दिया ये दादा का करता ली कहीं के नहीं खा कहता नहीं कि दुगलऊ के हो बात हुई आई हो दादा। अरे बाप पी के आवता नहीं हम पियले नहीं किए दादा हम प्यार में पागल बानी गाड़ी तो मन बना अरे ही बाप रे बार बाप, बार अरे का माई हो करो माई। भैया ना होई इनके बॉस के बाद खत्म बाड़े खत्म बात अरे माई हो माई इतना पिटा के नहीं हो दादा हां हाँ, जा हाँ, तार जैसा रोहन रोशन हुए ए भाई उठो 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 हाँ। अरे उठो ये भैया तो लोग हाथ जोड़ के को निवेदन मांगता नहीं हाँ। तो लोग प्यार मत करियो लो भाई
आई देखलो तमाशा बा हाथ गोड़ फूट गइल बा चलो ठीक बा भाई कहता भाई आ ई बात बा नहीं बा कि मरले से बचल बानी। करियो मरले से बचल बानी मान गई जा शराबी ना बाबू रहल देखला बेचारा। कि सिर फूट सच्चा गइल बा, प्रेमी रहला फूट गइल बा। सच्चा प्रेमी रहला केहू बेचारा। साथ दे वाला नहीं के भैया तो हलो साथ देले जेकरी बाबू पर विश्वास कइलो वो धोखा दे दिया धोखा दे दिहल बाकी तो हलो हमके साथ देता रहलो चलो ठीक बा भाई हाँ, अब आज के ठीक बाद बा। गलती मत करियो अच्छा ना करो भाई चलो तो अगर रास्ता दिखा हाँ, देते चलो हैं चलो, चलो रास्ता देखा जाए ले रास्ता दिखाओ। लाठी डंडा ले लो चल चलो दिखा दो चलो दिखा दो